तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूं आप सब मन के दोस्त अर्जुन जगत, मोर नया ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत संगवारी हो। संगवारी हो, आज हरे 10 अप्रैल, 10 अप्रैल अउ दिन हरे संगवारी हो शुक्रवार। ठीक है संगवारी हो, अभी घर आया मैं, अभी समय हुए थे, अभी 3:30 बज चुके हवय दोपहर के। खाना खाया हूँ घर में ही। फिर संगवारी हो, अउ अभी देखा पूरा रन भन पड़े घर ह हमर, है ना? अरे यार, रेशमी जी मन बैठे हैं आराम से। ये दे पूरा रन भन पड़े हे, ये दे देख सकत हो, टीवी भी सब निकल गए हे। तो संगवारी हो, एकर नाम से हम रन भन पड़े हे कि अभी प्लास्टर करवाबो घर ला ना, त अभी तार जो रहिथे ना, ओकर पाइप बिछात हन के देवा, वायरिंग करवाए बर। ठीक संगवारी, सब रूम मन म आप मन ल बतात हव। ये देख सकत ह, एमे टीवी रही, एमे इन्वर्टर रही, अउ एमे टीवी के देख सकत ह, ये दे, अउ एमे एमसीबी रही कि देवा संगवारी हो। अउ यहाँ हमर रूम हे, ये दे बेड वेड सब ल निकाल दे हे हमन। अउ कुछ इस प्रकार से मेरा चार्जिंग बर रही बोर्ड, एंदे एमे निकले हे, एमे निकले हे, अउ मेर बोर्ड रही। सब पुराना रन भन पड़े हे संगवारी हो। अउ ये अम्मा मन के रूम हे, पूरा रन भन पड़े हे, देख सकत ह। एंदे ऐसे करके मेरा हे बोर्ड, एमे रही बोर्ड चार्जिंग वार्जिंग बर। एंदे कुछ इस प्रकार से हे कि दो ज़्यादा फैसिलिटी नहीं दे हे हमन। अउ किचन म लगे हे, ए दे किचन म एमे लगे हे कि दो संगवारी हो, एमे फ्रिज हुआ बर लगे हे, बोर्ड लगही। अउ एमेर लगही संगवारी हो, एमेर भी लगही एक ठे बोर्ड जो ह रही मिक्सी के बर रही अउ इंडक्शन चूल्हा ओकर बर रही। ठीक संगवारी, अउ बाहर म भी हेवय, मैं बतावत हव। ए संगवारी हो, रेती कुढ़ा गे हवय। अउ ए दे बाहर के एहा, ए मेरा अर्थिंग बर ए ह, ओहू में डिब्बी हवय। ए दे कुछ इस प्रकार से हवय। ठीक है संगवारी हो, ए दे मोर बाइक, मोर बाइक धोवाए नहीं है। अउ कल से चालू है काम ह, प्लास्टर वाला। अउ हमर यह जनगणना भवन नंबर है, यह प्लास्टर होही त एला पूरा मिटा जाही। ओकर बाद प्लास्टर के बाद एला लिखना है कि देवा जनगणना भवन नंबर 736। ठीक है संगवारी हो, अउ टीवी नहीं है तो सुन्ना सुन्ना लगत है ना, हैं? संगवारी रिंकी खाना खात हे दादा। ये सब अभी प्लास्टर होही संगवारी हो। सब ये मन आ गे हे, बोर्ड वोर्ड मन, एमसीबी वो सब के। ये दे, एमा वो पूरा भरा है वो सामान मन। पूरा फुतके फुतका हो गे संगवारी हो घर ह पूरा। कैसे कर दिया? काम चलत हे तब तक नहीं। हव कहा ना? हाँ। पलस्तर चलही त काम करिहा नहीं? निनियो करही। सब कुछ करही। हाँ ना? ठीक है ना? तो संगवारी हो, ब्लॉग में बस इतने रहिसे आज के। अब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। ठीक है, अब कल प्लास्टर होए बर चालू होही, तो कल भी ब्लॉग बनाबो, हाँ। कंटिन्यू ब्लॉग अभी बन नहीं पाते हवय, तो कंटिन्यू बने रहिहा तुमन, कंटिन्यू बनाबो अभी तो, है ना। अभी एकर पूरा फिटिंग के अभी ब्लॉग बनाहा कहत रहे, पूरा ना फिटिंग कैसे कैसे करिस तेला, पूरा ओकरो ब्लॉग नहीं बन पाइस हवय, पूरा जाए दो, जाए दो, कहे कि ना जाए दो। ठीक संगवारी, मिलथन फिर नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। अगर संगवारी हो मोर चैनल सब्सक्राइब नहीं करे हो तो मोर चैनल सब्सक्राइब कर दिहा, इंस्टाग्राम में फॉलो नहीं करे हो तो इंस्टाग्राम में फॉलो कर दिहा, और फेसबुक में भी फॉलो कर दिहा, और का बोलथे ट्विटर में भी फॉलो कर दिहा, मोला सब में फॉलो कर दिहा, सब में, सब चलात हूँ मैं, सब ला देखत रहिथँव मैं, सब में एक्टिव रहिथँव मैं। ठीक है, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।